वा भाई। पंढरी छोडा संते घर आयो, गोरिया कमारेरी हांडी घडायो। हांडी बेच बेच भरी बजारे मा हरो, एकनाथेरी कावड भर भर। वा भाई। ए पुंडलिके कारण लिदो अवतार। वा भाई। कबीरेरे घर किदो चाकरी, सेला ईण ईण ओरी किदो नौकरी। नरसिंह मेथ्यारी हुंडी पटायो भरी कचेरी। सावत्या माळीरी भाजी खुड खुडे। वा भाई। ए पुंडलिके कारण लिदो अवतार। सजन कसाईरे घर धडी तोल हारो। गुरु ईश्वर सिंगेन प्रेम भक्ती देरो। जनाबाईरे कपडा धो धो। वा भाई। ए पुंडलिके कारण लिदो अवतार। वा भाई। सतगुरु भेद वतायो मारो हरिरा। ए सतगुरु भेद वतायो मारो। भवसागरेरी नदिया गहरी। ए सतगुरु भेद वतायो मारो। काम क्रोध चोर भारी। ए सतगुरु भेद वतायो मारो। हो, गुरु गोविंद दोनों खडे, केकू लागू पाय। बलिहारी गुरु मारो गोविंद दियो बताय। ऊ साधु संत आपणे जे मार्गदर्शन करच, ती भगवंतेर कन वाट जायेर गुरुज वतावच। एक बार भगवंतेर जरी वाट खोट पड जाय, पण संतेर वाट खोट पडेनी। पडेनी, पडेनी, भगवान पडेनी। वो आपणे माहेर काम क्रोध मद मत्सर डंग अहंकार। सेन मारच। सेन मारच। खरं वो गुरुर चरणेम जायच आवच। ए सतगुरु भेद वतायो मारो। ए सतगुरु भेद वतायो मारो। राते अंधेरी घरमार जाओ। ए सतगुरु भेद वतायो। कार्यक्रम बेलो, मार कार्यक्रम समाप्त करू छु। हा। मामा बोल्यावर। हा। अरे, ए नमो तारे मुरली, नमो रे भगवान, वाजावो तारे। हे नमो तारे मुरली, नमो रे भगवान, वाजावो तारे। हे तारी मुरली छ भारी रंगेली, हे दे छेनी रे मारे हवाली। हे हरी लेगो कपडा चोरन भगवान, वाजावो तारे। हे नमो तारे मुरली, नमो रे भगवान। छोटी सी वात ध्यानेम आवजो, केदू छु। हानु जो आपणे खेडा मार बाई। हा। ओ पित्र पाटे जेवणेन जामेली। हा। आणि हा, ओ गामे माई बलामेली। हा। तो ऊ बाई जान जेवणेन बेसगी। हा। ओन जेवण वाढ दिनी बाई। हा। पण ऊ काई केलंय, ओन जको भात जको ओन चावळ आपणे वाढ जास्त आवडेनी। चावळ खाय जास्त। जास्त खायनी। हा, बाकी हा, उसे वाढ दिनी। हा। आणि ऊ काई किती अंगाडी, ऊ काई केलंय, बाकी पदार्थ बादेम खायो। हा, पेलो, हा, पेलो चावळ खालू छु, बादेम पदार्थ खायो। हा, पण ऊ कोरीन काई वाटरो यार, इन चावळ घणो आवडरोच काई को। हा, खोट जाऊ लांग घाल द। हा, पण ऊ का बाई भात नाही। हा, पण आपण काय करायचं, आपणे भायनी बा, चावळ काय भायनी। पण ऊ काय के भात नाही, भात नाही कितला वाढत। खाखान खाखान वो बाई गळे कन आवो। पण शेवटी कितनी बाई भात नाही तर भात नाही, आता घशाच्या खाली बी जात नाही कला। हा, तो असं वात राहते, शब्द शब्देर फरक राहते। हे नमो तारी मुरली, नमो रे। हे नमो तारी मुरली, नमो रे। हे श्याम गोपिका वेगी लाचार। हे अब तारी छोडा दा पदर। गोकर्ण नांदा गोकुळेमा भगवान। हे नमो तारी मुरली, नमो रे। हे तारी मुरली छ भारी निराळी। हे ब्रह्मांडे वाजे लागी टाळी। हे हरी लेगो कपडा चोरन भगवान। हे नमो तारी मुरली, नमो रे भगवान। हे धन्य भाग देखो गोपिकारो। हे पाणी माही रे हात पसारो। हे प्रल्हाद लागो चरणेमा भगवान। हे नमो तारी मुरली, नमो रे। आता ये विषय बापूर चरणी अर्पण करतानी म मारे एक कार्यक्रम समाप्त करजो। सद्गुरुनाथ महाराज की। विश्वास।